है लो रउआ दिल में बानी तो बीच बीच में आवला है कोनो सवाले नहीं के भैया। रउआ अपना जिला के शान बानी। अब भैया के जैसन बहुत कम कलाकार बाने भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में, मात्र 2% कलाकार हैं भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में जो देवानंद भैया के साथ खड़े हो सकते हैं। हजार बार प्रणाम, आशीर्वाद की कामना। भैया आशीर्वाद देते रही, अपनी के सीखल जाइए। अगर जीवन में संभव होखे तो रउआ के अपना साथे रखब हम, अगर रउआ अनुमति देम तो एगो मास्टर बन के रउआ हमनी के साथे रहब। आज वे हम मंचे पर रउआ के अपन गुरु मान लेते भैया।